Bonita kita se kajaran रुआ तारे बाली बिंदिया गजरा रे बही जाला अखिया से कजरा रे रुआ तारे बाली बिंदिया गजरा रे बही जाला अखिया से कजरा रे हमरो बलमुआ तो बनले बेदर्दी के करा से करियो बाया सारा रे रुआ तारे बाली बिंदिया गजरा रे बही जाला अखिया से कजरा रे नींद नहीं आवे बड़ी मुश्किल से सोई रे पियावा के आवे के सपना सजोई रे नींद नहीं आवे बड़ी मुश्किल से सोई रे पियावा के आवे के सपना सजोई रे बाल मल रोले कैसे नजरा रे हाँ हाँ बाल मल रोले कैसे नजरा रे बही जाला अखिया से कजरा रे बाल मल रोले कैसे नजरा रे बही जाला अखिया से कजरा रे पप्पू विजय चौधरी के घर पे बुलाई रे दया शंकर पारे से कहब हम जाई रे पप्पू विजय चौधरी के घर पे बुलाई रे दया शंकर पारे से कहब हम जाई रे बबलू से पूछब कहाँ मजरा रे हाँ हाँ बबलू से पूछब कहाँ मजरा रे बही जाला अखिया से कजरा रे बबलू से पूछब कहाँ मजरा रे बही जाला अखिया से कजरा रे हमरो बलमुआ तो बनले बेदर्दी के करा से करियो बाया सारा रे रोआ तारे बाली बिंदिया गजरा रे बही जाला अखिया से कजरा रे आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो वासुदेवपुर चंदेल।